जी ॻोल्हा आहे, इल्म जो हासिल करणु आहे। जे अंदरि जेके असांजा बच्चा तालीम हासिल करे रहिया आहिनि, उन मां जंहिं बच्चनि तालीम में पोज़ीशन हासिल कई, उन्हनि जे उमत अफ़ज़ाई ऐं एज़ाज़ लाइ खेनि ADF जे पारां 500 रुपयनि जे इनाम जो ऐलान कयो वियो हो। इन ख़ूबसूरत तक़रीब में उहो इनाम उन्हनि खे ॾिनो वेंदो। पहिरियों इनाम असांजा मोहतरम साईं मलिक शाह नवाज़ ख़ान इनाम ॾियणु फरमाईंदा। कपिल कुमार वलद शामूमल क्लास 8 पोज़ीशन 7वीं क्लास में। शाहज़ेब वलद मोहम्मद बच्चल सिराई हासिल कई। इन इनाम ॾियण जे लाइ गुज़ारिश कयूं था मोहतरम साईं मोहम्मद अयाज़ सोमरो साहब वज़ीर क़ानून मोहतरम शाहज़ेब वलद मोहम्मद बच्चल सिराई खे गुज़ारिश आहे त अचनि ऐं 7वीं क्लास में पहिरीं पोज़ीशन हासिल करण ते 500 रुपयनि जो इनाम हासिल कनि। जेके इनाम ॾियणु फरमाईंदा में साजन कुमार डॉक्टर लीला 6वीं क्लास 6 में पहिरीं पोज़ीशन हासिल करण ते साजन कुमार डॉक्टर लीलाराम खे डॉक्टर दयाराम इस्लाम साहब सूबाई वज़ीर वाइल्ड लाइफ खेनि इनाम ॾियणु फरमाईंदा।